मीर साहब ये सोशल वेलफेयर डिपार्टमेंट ते ईदी तरह सारा इल्ज़ाम आया हन सोशल वेलफेयर डिपार्टमेंट पे ख़वातीन नहीं है। त उ उन्हनि जा जेके ऑफिसर अचनि था उहे हिरासा कनि था उन्हनि जे सेंटर्स ते, इहो इशू आहे छा? हमारी औरतों के सेंटर पे चार चार अट्टे गट्टे मर्द आके कहते हैं हमें विजिट करना है। यार क्यों विजिट करना है मर्दों को? इन जो को नोटिस वोटिस वतो असल में अहिड़ी का बि ॻाल्हि कान्हे। असां जेको आहे सो अदालती हुकम थिए असांखे जेको आहे तव्हांखे यादि हूंदो जस्टिस सलाउद्दीन पंवर जी हिकिड़ी जेका हुई सा स्टेटमेंट हुई या उनजी जेके कोर्ट में जेका हो उनजे हिसाब सां जेको आहे असांजो जेको आहे टीम विज़िट ते वयूं। सही ऐं इन खां अॻु में हिकिड़ी सोशल मीडिया ते हिकिड़ी वीडियो बि हली हुई, शायदि उन में आवाम ॾिठी हूंदी, त उते ॿारनि जी जेका तमामु वर्स कंडीशन हुई। सही उन खां पोइ मूं हिकिड़ी टीम कॉन्स्टिट्यूट कई, उन में 2 फीमेल ऑफिसर हुआ, 2 मेल ऑफिसर हुआ, जिन खे जेको आहे सो मूं डिप्यूट कयो, मुंहिंजे पास तव्हां विज़िट करियो, सही ॾिसो छा सिचुएशन आहे उते। सही जॾहिं हू विया उन्हनि ॾिठो जेको ॿारनि जी तमामु वर्स कंडीशन हुई, जेके नंढड़ा ॿार हुआ, हालांकि उहे मेंटली घणी अपसेट हुआ, सही पर उहे विदाउट ड्रेस हुआ ऐं ईअं हुनखे जेको आहे सो काफ़ी जेको आहे सो ॿिया प्रॉब्लम हुआ, उन में स्किन जा प्रॉब्लम हुआ, डिजीज़ काफ़ी हुआ, उनजी ट्रीटमेंट कोन पई थी। सही तंहिंखां पोइ जॾहिं विज़िट कई असांजी टीमूं वयूं, जॾहिं हुन रिपोर्ट कई, रिपोर्ट में काफ़ी जेके आहिनि अहिड़ा फलास नज़र आया जेके माना न हुअणु खपनि एज़ ए इंसानियत माना एज़ ए ह्यूमन। अच्छा सो उन खां पोइ जेको आहे सो ईदी साहब जेको आहे सो असांखे अप्रोच कयो त बाबा मुंहिंजो लाइ जेके रिन्यू करो मुंहिंजा थींदी आहे जेका रजिस्ट्रेशन। सो रिन्यू लाइ बि असां इहा कंडीशन रखी बाबा तव्हां पंहिंजा जेके आहिनि इहे इम्प्रूव करो जेके कंडीशन्स आहिनि, सही ऐं तंहिंखां पोइ ऑडिट रिपोर्ट तव्हां असांखे ॾियो। हे जेके इल्ज़ाम हणे पियो इन्हनि में का सच्चाई आहे भला? इन्हनि में का सच्चाई कान्हे। असांजी फीमेल ऑफिसर 2 असां फीमेल ऑफिसर डिप्यूट कई हुई, 2 मेल ऑफिसर हुआ, सही उन बाक़ाइदा विज़िट कयो हुते। उहो मेल ऑफिसर जेको कोन हो, 2 हुआ, फीमेल ऐं मेल 2 ऑफिसर हुआ। उन्हनि ॿारनि जो विज़िट कयो ऐं जेके नंढियुनि छोकिरियुनि जा सेंटर हुआ उहे विज़िट कया। उन विज़िट करण खां पोइ जॾहिं रिपोर्ट अगेंस्ट आई नेगेटिव आई, तंहिंखां पोइ जेको आहे जी साहब इहे जेके आहिनि से ॾिना। बहरहाल ॻाल्हि इहा आहे त असां हुनखे जो ऑडिट रिपोर्ट पनि जमा कराए, सही जेका तक़रीबन 4-5 सालनि खां जी साहब जमा कोन पियो कराए, ऐं तंहिंखां पोइ रिन्यूअल आहे। असां चयो जेसिताईं कंडीशन्स बहितर न कंदे इदारनि जी, असीं तव्हांजी इहा रिन्यूअल कोन कंदासीं। हाणे ॾिसूं, असां रिपोर्ट कंटेक्ट कई आहे, अॻिते हली ॾिसूं फ्यूचर में छा था करियूं, पर बहरहाल इहे जेके आहिनि से इहे इन कंडीशन जे करे ई जेको आहे सो असां इहा रिन्यूअल रोकी आहे। थैंक यू सर।